जब शुरुआती दौर रहे तो हमारे बाबूजी आज यूट्यूब के जमाना हो गए एगो सीडी किन के ले आई रहे। वो सीडी के नाम का रहे तंबू उखाड़ मुकाबला। तंबू उखाड़ मुकाबला वो में को गायत्री ठाकुर जी गीत गौले रहे। एगो हो झरिया में जो लिखल है बजाओ तो ले चांदुले रहल बाघा नहीं बाघा। अरे राजेश बाघा कहा हां कि चढ़ली जवनिया रे दया कोइला बात माटीरा एरा चढ़ली बिया प्रदेश में बाड़न। अब बिया ठीक हो गई बा तो सोचलन मरद की गवना करा ली होती बियाह करा ली होती तो पत्नी हमारे सुख शांति से घर में रहे। कहते कि गवना में तो लेट हो जाएगी डायरेक्ट हमारे के बियाह है ले चलो। बियाह के बाद गवना करोई तब न तहरा के यहाँ आई बियाह हवे पहले करा लो हमारे के अपना भिरिया बहुत तरीके से काहे खाती गवना दूंगा अरे तेरा को के शादी रा ले चलो बिया है मुअनु ओरिजिनल जन हम हई है अब का बते बाकी तो का करी मार्केट में रहे के बा तो भाई हम तो होटल वाला है सब ना बेचबो तो होटल चलबे ना करे गलती ना बाबा कि ले चलो बिया है मुअनु एहो नाची ना है अरे काट के आजादी बड़का स्टैंड रखले बड़का स्टैंड बड़का स्टैंड बा बड़का स्टैंड के राजा जी भर के गोटार भइल सौदा तैयार अरे मधुरा मिलन के सहारा बाटे इंतजार होइल जल नहिया जैसे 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 जैसे
नहीं हेलो बजेबो ये नहीं लगा जाओ शीशे में सवारिया सवारिया बनके सिया बोलो बोलो देसिया ओए बोलो बोलो देसिया भाजपा के ढांडला राई करे सिया बोलो बोलो देसिया अरे तुम खाती छोड़ब जदी आल्हर बछेड़ी लड़ी जाई है राजा जी हो बोलुए सने शिकारी जी हो बातो वर बिना शिकारी जी हो बातो बिना आरे गोवन पार शादी हो रहा अब हुई किले चलो ऐसा नहीं रहे किले चलो देखो दीदी गायत्री बाबा कैसे कहो किले चलो बिया अरे कट के आजादी जाड़ के महीना बा।